सब्सक्राइब कीजिए बादशाह इंटरटेनमेंट चैनल को और दबाइए घंटी को ताकि कोई भी नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। बिकिन बिकिन गाड़ी से बहादुर माई के सखी तोरल है बा। तोरल है बा। तोरल है बा। बिकिन बिकिन गाड़ी से बहादुर माई के सखी तोरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल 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 है बा। डीजे तारा कहिए से धइले बमनावा में असहो जाए खातिर बाबा धाम हो। कहेला हमारा के छोड़ी के चलो घरावा के सारा काम हो। घरावा के सारा काम हो। कहिए से धइले बमनावा में असहो जाए खातिर बाबा धाम हो। कहेला हमारा के छोड़ी के चलो घरावा के सारा काम हो। काम हो झक्का झोरी कोई के हथावा के चूड़ी सखी फोरले बा। फोरले बा। झक्का झोरी कोई के हथावा के चूड़ी सखी फोरले बा। देवघर जाएला भातार सखी मरल है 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 बा। डीजे तारा डीजे तारा राइटर रविंदर माने नहीं बात हो संग में डीजे संतोष हो। काथी को ही सुनो उपेंद्र जो समय पहाड़े बेहोश हो। जो समय पहाड़े बेहोश हो। राइटर रविंदर माने नहीं बात हो संग में डीजे संतोष हो। काथी को ही सुनो दीपेंद्र जो समय पहाड़े बेहोश हो। दिलदार सुरेंद्र सुन सिकेंद्र डटले बा। डटले बा। दिलदार सुरेंद्र सुन सिकेंद्र डटले बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। नया नया कपड़ा पहनी के बीच में फरले बा। फरले बा। फरले बा। नया नया कपड़ा पहनी के बीच में फरले बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। बिकिन बिकिन गाड़ी से बहादुर माई के सखी तोरले बा। तोरले बा। तोरले बा। बिकिन बिकिन गाड़ी से बहादुर माई के सखी तोरले बा। देवघर जाएला भातार सखी मरल है बा। देवघर जाएला भातार सखी मरल